का हो ऐसी भैया कैसन हो गौवा में बड़ा बाजा बजत बा हो डीजे उजे। ए चाची वो गौवा में बारात आइल बा पतेली भैया के जानत बाटू नहीं के लड़किया का शादी बा ऐसे बारात आइल बा। करे वैसिया हम तोरा के चाची लौकत बानी हम चाचा बाटी तो ठीक ना हमरा के चाचा बोलल कर चाची नहीं बोलल कर तोर चाची हो दे बगलिया में बैठल बाटी। अरे ये तो चाचा तू तो ड्रेसवा चेंज कर ले बाटा तो पहचान में ना आवत रहला तो वैसे हम चाची कहनी है तोहरा के। काहो ऐसी भैया तो के चाची और चाचा में फर्क नहीं आवत बा का तन कोई देख नहीं बाटा इनकरे दाढ़ी मूछ कुल जामल बा। जय मर्दवा के जिरवाल भैया हम तो इनकर मजा लेत रहनी देखी का कहे ना। कारे वैसे अपने दादा का मजाक करत बाटे उतर मजकिया बाटे का उनसे मजाक करत बाटे। चुप बुढ़िया तू का बिचवा में बोला लगेली पकड़ पकड़ तोर बोलल जरूरी रहेला का। कारे वैसिया कैसन बुढ़िया के गरमात बाटे रे हमरा के हल्का में लेत बाटे का अभी सीरियस में लेवल कर। अरे दादा ज्यादा कहे गुस्सियात बाटा जौन भैल तौन भैल ज्यादा इतना मत गुस्सिया। अच्छा बुढ़ऊ गरमाला कोनो बात ना बा तोहरो काम पड़ी कहबा कि तनी हम मोछिया दढ़िया बना दे तब हम तोहरा के बताई। कहो बुढ़ऊ कहे गुस्सिया गइला है बकरा गुस्सिया गइला मोछ दाढ़ी तोहर बनैबो नहीं करी जाए दे ना बनाए तो कोनो बात ना हम बाजारे जाके बनवा लेबे।